तो संगवारी हो, ए हरे भोरमदेव के, मतलब यहाँ ना दुर्गा मंदिर, काली मंदिर, दरोदा बांध। एती बर देखो, ये देखो बांध। अरे छिंदारिच बांध हसन तो हे का किरण? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, जैसे कि अपन जानत हो, माँ घर आ हूँ मैं, हाँ, मतलब हमन जाने वाला हन अभी घूमे बर। अउ एती बर ममा मन रेडी होवत हे, ए दे, ए दे, दिखत नहीं हे, ए दे, अउ रबीन ए दे। अभी चल बोल, जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो, वंदे मातरम। ए दे चल, एती बर ए माँ रेडी होवत हे, तन जाही, जाबो संग एक साथ पूरा फैमिली। इच ला देखाऊं, एकदम कोई चक्कर दे टुरा। ए, त अभी हमन जाबो घूम। हाँ, अच्छा चीज मैं बता दे संगवारी, अच्छा चीज बता दे, भोरमदेव जाथन की है। हाँ, संगवारी हो, हमन जाथन अभी भोरमदेव, पूरा फैमिली, मतलब इति भाई मोर माँ मन के फैमिली सहित जाथन, पूरा उती के बन जाथन। हमन ना, मैं अउ ये बस आहन उती बल्ले, इति बल्ले माँ, भाभी, सब झन मिलके जाथन भोरमदेव संगवारी हो। रातों रात। मैं ना संगवारी हो एकदम, मतलब ना, काय मैं जाऊँ था? नहीं, रुक ना। त ना, एकदम फर्स्ट बार जात हूँ, मतलब, भोरमदेव। अब ये ह के घाव गे बता तो। एक घाव चल दे मैं, हाँ। एक घाव गे अउ मैं एको बार नहीं गहूँ, फर्स्ट बार जाहूँ। फिर इति बर नोनी आवत हे, दे। तहूँ जात ना नोनी? अरे मैं फटाका मैं, बम का धमाका मैं। हाँ? हाँ, त ना, हमन जात हन संगवारी, तो वहाँ जाए के बाद मिलथों हमन ला, अउ दिखाहूँ संगवारी, मैं भी फर्स्ट बार देखहूँ, अउ मोर साथ साथ आप मन ला भी सब झन ला दिखाहूँ भोरमदेव मंदिर ला। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, वीडियो लास्ट तक जरूर देखो, वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो, मिलथों अभी, आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन ह पहुँच गेन भोरमदेव मंदिर। और देखो, इतना एकदम एती बर ना पूरा चिरो बोरो परे हे संगवारी हो, पूरा है ना। ये नोनी, एती बर मामन वहाँ दे चल दे, कोई कोई सब अलग अलग गाड़ी में। हाँ, सावन में ना पूरा मेला लगे रहिथे संगवारी, देखा सकती नहीं, पूरा एकदम पूरा चिरो बोरो हे ना नोनी, ये दे। अजीत से वो अभी पूरा ना, मतलब, पूरा खाली ही छे अभी, अच्छा है। संगवारी हो, एती बर देखो, ये दे मंदिर के दे गेट, गेट। दाई ह नाती नाती लइका मांगत हे एती बर। और एती बर ले हन नरियर संगवारी हो। हाँ, दे दाई बोल कुछ। ले बोल, कहाँ मंदिर, कहाँ की बोल? भोरमदेव। भोरमदेव त आ हन। भोरमदेव आ हन वो। दाई बहिनी हो वो। दादी हरे, अउ ओती बर माँ नोनी, ओती बर वो मन आथे, वो भाई मन ह ना चले गे रे। ये शुरू गेट हरे का, है ना माँ, ये मंदिर के? हाँ, हाँ, ये रे ना शुरू गेट। मंदिर। हाँ, साइड में। शंकर भगवान के मंदिर हवे ये दे। चल बोल। चल अब जाबो। अउ कका, कका मोला नहीं लाज किथे तान वीडियो में। अरे, हम तीन सवारियाँ हैं। अब हम जाबो धर ना, चल, ए लकी, चल, चल धर के। अब वो मन है, ये कैमरा, वीडियो बनाने के अंदर। हाँ, काबर नहीं बना दे थे? हाँ, चल, आ। ए मनी, आधे बात है रे, गधा वाले। चला, हाँ। सोना खुरही खाबो। हाँ, तो घर में लेगबो तो प्रसाद, तुम तो भोलेनाथ में चढ़ा है, है ना दाई? दाई, दादी के नवा लुगरा अच्छा दिखत हे। ऊपर धरे तेले एकदम मारना। हल्का से। हो गया, वो कहाँ है? हाथ बंद ही नहीं रहा। देख। जय भगवान। महाराज। दे। एक घाव। अंकिता नोनी सन में हावे उती बर वो बुला, एक ला ला ना, फूफा के ला। हर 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 महादेव। हर हर महादेव, घर घर महादेव। तो चल जाबो। अरे, पूरा खतरा है यहाँ पे, करिया करिया आँख। तो संगवारी हो, ए हरे शंकर भगवान के, मतलब, पुराना मंदिर हरे कहिथे ए वाले ह। ए दे, और एती बर ए हरे, हाँ, मतलब, ए हरे इहाँ पूजा करे गे बड़े वाले, और ए हरे पुराना वाले मंदिर। ये देखो, एक सबसे पुराना मंदिर हरे से। हाँ, थोड़ा सा अजीब सी स्मेल आते रहा। ठीक है, ठीक है। सब झन। ओ दे मेर गे रहेन जहाँ पुराना मंदिर गे रहे हो? हाँ, अजीब से थोड़ा स्मेल आते है। एती बर शनि मंदिर हे, अउ एती बर ए दे। कार पोंछ दिस पूरा कपड़ा में। ए, सरग बोलो, ए, सरग अभी मंदिर ले नहीं गए है। टीका ल मेर दे तुरंत। चला फोटो खींचबे शंकर भगवान के, ओ मेरन मंदिर में। चलो फूफा, चला। एती बर ए देखो, यहाँ से अभी आए हमन, मस्त पूजा करेन, एक नंबर दर्शन करेन संगवारी, अच्छा लगिस हे। अम्बा माई उतरी है बाग से हो माँ। लेकर जूता बजत हे। हे। अच्छा, आगे तो देखो, पार्टी चलत हे। तोर का साग हे फूफा? दे ना, अच्छा। बरबट्टी। लक्की, तोर का साग हे लक्की? पूरा माहौल लक्की लाओ, लक्की लाओ। लक्की देखा, लक्की तरफ सब्जी ला। लक्की सब्जी ला खा ले। ऐसे। बरी आलू। अही भाप निकलत हे। हमर पर से भाप निकलत हे, जरा देख पहले। काकी किसे के लग जी भाप रहा? आई है? वो दोनों चटनी के, लक्की चटनी को खा। चलो। ये देखो, अब यहाँ से हमन जात हन संगवारी हो, मतलब भोरमदेव मंदिर हरे हे, तो यहाँ ना अब हमन ह अउ सब अउ मंदिर हे ना, वहाँ घूमे बर जाबो। ये हरे ना प्राचीन मंदिर हरे भोरमदेव के, तो पहली बार आहूँ संगवारी हो यहाँ घूमे बर। तो घूम के अब हमन ह जाबो कहात हन ओ डहन, ओती बर सब एती बर ओमन आने वाला हे। रुक ना, एकदम हफरासी लग गई यहाँ पर। संगवारी हो, और भात लग गए हमर विश्वान। जय माता रानी की जय। जाबो तो जल्दी चल दे। कइसे लगत हे? थकासी लगे, डोंगरगढ़ आन तइसे लगत हे। तबो लिपस्टिक पाउडर निकल गे। हाँ। वो बेइज्जती करत हे लिपस्टिक पाउडर के के। वो तो आम बात हे ना, बेइज्जती वाले का बात हे? हाँ, आथे, आथे काका। तो संगवारी हो, ए हरे भोरमदेव के, मतलब यहाँ के ना दुर्गा मंदिर, काली मंदिर, कथे का का लिखा हे में, काली, चंडमुंड। तो संगवारी हो, हमन हा दुर्गा मंदिर से, काली मंदिर से सर के घर आए बर इति बर निकलत हन। अभी तहन इति बर मड़ई घूमबो। ए देखो, इति मन जात हे, एदे मा अब इति एकदम उच्चा म हवे हा, मतलब ना डोंगरगढ़ टाइप से हे, एदे भी उच्चा में। त हमन अभी गे हे हवन ताहन, अउ वहाँ के ना वीडियो बनात हो, तहन ना वीडियो बनाना वहाँ मना हे, इसी की बोली संगवारी, तहन नहीं बना हवो। रोज बनाए के चालू करे हो, पता नहीं रहिस। इति बर एदे मन हा जावत हेवे, अउ मैं भी वहाँ जावत हूँ। आतिन वा, आतिन वा, मनीषा, एती चल। एती चल, एती चल, एती चल, सुनिया बन के। चलो। तो संगवारी हो, अब हमन जात हन भोरमदेव मंदिर ला पूरा घूम देन, दुर्गा मंदिर घूमेन, कहाँ बहुत सारा घूमे हन। अउ चना मुरा ले रहेन। हाँ, प्रसाद वगैरह भी लेन। अउ पुतरी हे? हाँ, पुतरी कहाँ हे? काय पुतरी ले? हाँ, तो जब पुतरी ले नोनी। साकर बर। देखा। हाँ, चलो देखा, माँ। देखा। ए। अइसे घुमाए रहन मुड़ी लो कर दी। है ना? लाल कलर के लुहूँ कह रहे होगा मैं, हाँ। अरे रे रे। एला ले हे, अब एखर बाद कहाँ जाबो हो ना? अब यहाँ से घूम के जात हन, अब सरोदा बांध जात हन। मैं नहीं जा, नहीं जाना तो मना। चल, ठीक है। हमन जात हन, तो वही जाके नीचे समझ लो। तो संगवारी हो, हमन काय किथे लवो? सरोदा बांध। आई हाँ, सरोदा। सरोदा, हाँ। भोरमदेव कोतन के सरोदा बांध। हाँ, हमन आए हैं संगवारी हो भोरमदेव के रास्ता में परसना हो। ए देख भौजी मन, किरण चल, किरण देखे ना। अउ उती बर हे रास्ता सीढ़ी वाले, तल कर उटपुटार रास्ता में चघा दे दे मन हा। ए दे थोड़ा बचपना हो जाए कि किरण के चक्कर में आत में माँ सा जाए तो रे सीढ़िया सीढ़ा। अगर गिरहू ना किरण तो देख लेबे। ना दादा, दोबारा मिले या मत मिले, लेकिन अलकरहा थकासी लग गे। एक तो चिखला हो गे हे। त हमन ह, चलो आप मन ला दिखा संगवारी हो बांध ह। इतना अच्छा है, इतना। सरोदा बांध। इती बर देखो, ये देखो बांध। अरे छिंदारी बांध हसन तो हे का किरण? सेम हे बहिनी, बस बड़े का खले है नहीं। चलो, ओती जाबो, उलट से दम हाँ फरासी लगे, तुमन कहाँ कहाँ चघाओ हमला। हे दे। छिनारी बांध हम घलो अइसने देखे हूँ मैं, गोलू डाल, गे तो स्टेटस डाली तो देखे हूँ मैं। आई हाय, मछरी वाला हरे। हाँ? मछरी वाला। नहीं, मतलब का हरे कहत रहे? मछरी वाला हरे। दे बरे दे। चलो भाभी, कैसे लगा तू? अच्छा लगा। उल्टी करे था? वो बंद कर, इसमें तो कैसे थी एकदम वही पर लगी से दे। हाँ, कितना डराए नहीं रहो, मोला खुद कैसे लगा? अच्छा लो, इसने लग गया। मोला खुद कैसे लगा, तुम तो आँखी काला मुंदे मुंदे। कैसे दी हरे अभी तो नहीं लगा। चलो, मेरे जाबो गेट मेरा। दिखाओ रुमाल एकदम डिफरेंट। चला। मेरा रुमाल है दीदी। कहाँ है तोर जीजा? बे देखो संगवारी, फाइनली हमन जात हवन घर के साइड और इति बर इति ऐसे ही लोकेशन, कितना अच्छा से लगा। हाँ देखो केवल कैसे उतरत हे। रुक ना, महू गिर जाहूँ। तो संगवारी हो, हमन ह देखो माओ में बैठे हैं ना, इति बर देखो सरोदा बांध के ना, मतलब पीछे के हरे, मतलब ये काय कहिथे माँ एला, जैसे पार हरे, मतलब कि, मतलब ये देखो पार। और हमन आहन एदे डीआई में, छोटे वाले डीआई में, मतलब हमन सबो झन आहन में, मतलब हमर फैमिली के हमन सब झन आहन, अउ मतलब पारा के मन भी आए हवे। और इति बर माँ बैठे हे, देखो माँ खात हे भुट्टा, और पानी भी यहाँ गिरत हे संगवारी हो, टिप टिप चालू हो गई, थोड़ा बंद हो गई, थोड़ा टिप करथे। ठीक है, तो आज की वीडियो में अतने तक रखते हैं संगवारी हो, मिलबो अगली वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो कैसे लगी तेला बताओ कमेंट करके, वीडियो अच्छी लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो चैनल सब्सक्राइब कर दो। और मस्त ना भोरमदेव पहली बार आहूँ संगवारी हो, तो लाइफ में अभी तक के लाइफ में ना पहली बार भोरमदेव सरोदा बांध, मतलब इति ना पहली बार आहूँ, अच्छा लगिस घूमे हो तो मस्त लगिस हे। तो चलो आज के दिन तक बाय बाय, राधे राधे।